नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात दकसिबय् न्हापां सादर वन्दना। उपस्थित जुया बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त मंगल कामना दु। थौं झीगु धर्म उपदेश 94यु खः। 94 पटक थ्यंबलय् गु अभिधर्मय् भूमि चतुष्कयु बारे झी छलफल याना वयाच्वंगु जुल। म्हिगःया दिनय् झी भूमि चतुष्कय् गुकी काम भूमि, रूप भूमि, अरूप भूमि धकाः मुख्य प्यंगू भूमि दु, स्वंगू दु। अले काम भूमि नं दुर्गति व सुगति धकाः निगू तरिकां विभाजन यायेबलय् जम्मा प्यंगू भूमि कथं झीसं विभाजन यानाः छलफल याना वयाच्वनागु जुल। म्हिगःया दिनय् झी गुगु प्यंगू दुर्गतियो सम्बन्ध धर्म उपदेश कना वयागु जुल। उके मध्ये दकसिबय् न्हापां नरक लोकयो बारे झी छलफल याना प्यंगू दुर्गति मध्ये दकसिबय् भयंकर व दकसिबय् अप्वः दुःख कष्ट हनेमाःगु दुर्गति कथं नरक लोकयो बारे गु उल्लेख जुयाच्वंगु जुल। अले नरक लोक धकाः धइगु नं छगू जक मखु कि च्यागू महानरक लोकयो बारे झी छलफल याना। उ च्यागू महानरक लोकय् नं गु प्यंगू दिसाय् अझ छगू छगू उप नरक लोक दु। अनं लिपा छगू महानरक लोकय् हे 16गू नरक लोक दु। व अनुसार जम्मा गु थ्व नरक लोकय्‌त गुलि 128 कथं थ्व नरक लोकयो बारे व्याख्या याःगु खःसा, अनं लिपा झी गु तिर्यक लोकयो बारे नं खँ ल्हाना। नरक लोक गुगु प्यंगू दुर्गति मध्ये दोस्रोयागु दुर्गति कथं तिर्यक लोक दु। व तिर्यक लोकय् नं आकाशय् च्वनीपिं, धरतीइ च्वनीपिं, जलय् च्वनीपिं, ला लखय् च्वनीपिं, थुकथं विभाजन यानाः मिखां मखंपिंनिसें कयाः ततःधंपिं जीवजन्तुपिं तकं थ्व तिर्यक लोकय् वासभूमि कथं दु धकाः धया। तर तिर्यक लोकय्‌त अलग लोक धकाः मरु, अलग हे भूमि धकाः मरु का। नरक लोकय्‌त अलग भूमि धकाः दु, तर तिर्यक लोकय्‌त अलग व तिर्यकपिंगु हे भूमि धकाः मरु का। या तिर्यकपिं नं झी थ्व मनुष्य लोकयो भूमि नं तिर्यक लोकपिं दया, तिर्यक सत्त्वपिं दयाच्वनी। अनं लिपा नरक लोकय् नं तिर्यक सत्त्वपिं दयाच्वनी। अय्‌जुयाः इमित अलग हे भूमि कथं मरु धकाः झी लुमंका तयेमाल। अनं लिपा झी प्रेत लोकयो बारे खँ ल्हाना। प्रेत लोकय् प्रेतपिं प्यछि प्रकारं दु। गुपिं परदत्तुपजीविक प्रेतपिं, खुप्पिपासिक प्रेतपिं, निज्यामतन्निक प्रेतपिं, कालकञ्जिक प्रेतपिं धकाः थुकथं झी गुकी प्रेतपिं नं प्यंगू प्रकारपिं दु। गुपिं प्रेतपिं गुलिं मेपिन्सं बीगु पुण्य कयाः जक हे थःगु जीविका हनावनीपिं प्रेतपिं दु। अले गुलिं प्रेतपिं नयेत्वनेगु मदयाः तसकं दुःख कष्ट हनेमाःपिं प्रेतपिं दु। नयेत नं मरु, त्वनेत नं मरुपिं। अनं लिपा निज्यामतन्निक प्रेतपिंगु स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् इमिगु शरीरय् दुने नं प्वले जुयाच्वनी। अनं लिपा गुकी शरीरय् दुने नं प्वले जुयाच्वनी। ला न्ह्याबलें नं गुकी अनन्त प्रमाण दुःख कष्ट हनाः थःगु जीविका हनावनेमाःपिं ला अय्‌जुयाः प्रेतपिं मध्ये नं थ्व निज्यामतन्निक प्रेतपिं धइपिं तसकं दुःख सीमाःपिं धकाः क्यनातःगु जुल। अले कालकञ्जिक प्रेतपिं धकाः धइपिं गुयापिं ले धायेबलय् ला हे फुक्क हे सुकुं तिना वंपिं। अनं लिपा प्वाः धाःसा तसकं तःधं जुइ हं, अनं लिपा म्हुतु धाःसा चिप्वाः जुइ। प्वाःया हिसाबं म्हुतु चिप्वाः जुइगु कारणं यानाः इमित गुबलें प्वाः जाय्‌क नये खनी मखु। ला, इमित गुबलें प्वाः जाय्‌क नये खनी मखु। अय्‌जुयाः थ्व प्रेतपिं फुक्क हे सुया वन धकाः धाःसा नयेगुलिं अभाव जुयाच्वंपिं, त्वनेगुलिं अभाव जुयाच्वंपिं, व थें तुं थाय्‌बाय् मरुपिं ला, हरेक कथं दुःख सी माःपिं का। आः गुलिं गुलिं धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु कि फय् छकः जक वःसां हे तसकं दुःख सी माःपिं प्रेतपिं दइ हं। ला, फय् वःसां दुःख सी माः, निभाः त्वःसां दुःख सी माः, वा वःसां दुःख सी माः, अय्‌जुयाः थ्व प्रेत लोक धकाः धइगु पुरा हे तसकं हे दुःख सी माःगु थासय् जुयाच्वन। आः थ्व प्यंगू मध्ये थ्व गुगु परदत्थुपजीविक प्रेतपिनिगु बारे जिं छत्वाःचा कने छपिन्त। छाय्‌धाःसा झी मरयावंपिनिगु नामं झी धर्मकर्म याइनि, पुण्य याइ ला। झी मरयावंपिन्त पुण्य त्वःता बियो धकाः झी ला, मरयावंपिनिगु नामं झी दान धर्म, त्याग धर्म यानाः पुण्यानुमोदन याइ। आः थ्व गुगु झी थ्व पुण्यानुमोदन यानाः परलोकय् च्वंपिन्त पुण्य बियाः इपिं दुःखं तरे जुइमा, खःथाय् भिंथाय् जन्म काये दयेमा, इमित छुं मगाः मचाः धइगु मरेमा धकाः पुण्यानुमोदन यायेगु। थ्व प्रेत लोक गुगु थ्व प्यंगू प्रकारपिं प्रेतपिं मध्ये थ्व पुण्य त्वःता बी सु प्रेतपिन्त धायेबलय् परदत्थुपजीविक धइपिं प्रेतपिन्त। सीका थें ला, अय्‌जुयाः परलोकय् वने धुंकूपिन्त झीसं बीगु पुण्य धइगु काये फइ सुइत ले धायेबलय् परदत्थुपजीविक प्रेतपिन्त जक काये फइ का। मेपिन्त झीगु पुण्य काये फइ मखु का। ला, अय्‌जुयाः सिना वने धुंकूपिं सकसिनं पुण्य काये फइ धइगु मरु का। पुण्य काये फु थाय् नं दु, पुण्य काये मफुगु थाय् नं दु का। आः पुण्य काये मफुगु प्रेत लोक स्वंगू दु का। गुगु कि थन उल्लेख जुयाच्वंगु कुप्भिपाशिक प्रेत लोकय् च्वंपिन्त झीसं न्ह्याक्व पुण्य ब्यूसां नं इमित काये फइ मखु का। अनं लिपा निज्यामतन्निक धइगु प्रेत लोकय् जन्म काःसां नं इमित नं झीसं ब्यूगु पुण्य काये फइ मखु का। अले कालकञ्जिक धइपिन्त नं झीसं बीगु थ्व पुण्य इमित अनुमोदन याये फइ मखु का। अय्‌सा झीसं बीगु पुण्य काये फइपिं प्रेत लोक मध्ये परदत्थुपजीविक प्रेत लोकय् जन्म कया च्वंसा जक इमित पुण्य काये फइ। अले व अस्थायी कथं व प्रेत लोकय् जन्म कयाच्वंगु जुल। अले झीसं थन काय् म्ह्याय्‌पिं परिवारय् च्वंपिन्सं धर्मकर्म यानाः पुण्य सञ्चय यानाः यदि झीसं इमित पुण्य बी फत धाःसा, इमिसं नं काये फत धाःसा, व अस्थायी कथं दुःख सियाच्वंगु थासं इपिं तरे जुइत ग्वाहालि जुइ का। अय्‌जुयाः थथे छपिन्त थ्व प्रेत लोकया बारे कनाः, थ्व पुण्यानुमोदनया बारे कनीबलय् अय्‌सा झी धर्मकर्म यानाः, पुण्य यानाः, पुण्य त्वःता बिउ उलि अर्थ दु ला धकाः नं बिचाः वइ का। ला, बिचाः ला अवश्य नं वइ। ला, मरयावंपिंगु नामं छाय् थुलिमछि झी खर्च व्यवहार यानाः दान बियाच्वनेगु? ला, कठिन यानाच्वने, मरयावंपिंगु नामं महापरित्राण यानाच्वने, मरयावंपिंगु नामं ला सांघिक कथं दान बियाच्वने, अष्टपरिष्कार दान बियाच्वने, थ्व फुक्क छाय् उलिमछि झी पुण्य याये माः धकाः छपिन्त सायद बिचाः वये फु। बिचाः वउ नं ठीक हे जू। ला, अय्‌जुयाः छपिन्त थ्व लुमंकेत्यनागु छु धाःसा, झीगु बुद्ध धर्म धकाः धइगु गुयागु धर्म ले धायेबलय् थः काय् म्ह्याय्‌पिन्सं धर्मकर्म यानाः थः सिनावने धुंकाः इमिसं धर्मकर्म यानाः पुण्य त्वःताबी धकाः आशा यानाः धर्म याइगु धर्म मखु का थ्व। झी बुद्धिस्ट वयापिं मखु का। लुमंका तयाबिज्याहुँ। सुइगुपाखें नं पुण्य कयाः थः दुःखं तरे जुइ धइगु वयागु अभिलाष तयाः वया प्रार्थना तयाः धर्म याइपिं मखु कथं। ला, मेव मेव धर्म व झीगु धर्म पाः। मेव मेव धर्मय्, ला, गु कि, मां बौपिन्सं बिचाः याइ नि, काय् छम्ह दये हे माः। छाय् काय् माः ले? ला, श्राद्ध याये माल। ला, मां बौपिं मरया वने धुंकाः श्राद्ध यानाः मां बौपिन्त तरे याइ काय्‌नं। ला, म्ह्याय्‌पिन्सं याये मज्यू। हिन्दू संस्कार धर्मय् उयाउ दुनिसा म्ह्याय्‌पिन्सं श्राद्ध यानाः मां बौपिन्त पुण्य त्वःता बीगु उयाउ मरु। अय्‌जुयाः न्ह्याछिनासां नं हिन्दू संस्कार कथं काय् छम्ह माः हे माः। छाय्? मितय्‌त नं काय् माः, हला, मसानय् घाटय् वनाः। अनं लिपा मरया वने धुंकाः गुलि नं झी मृत्यु संस्कार नाप स्वापू जुयाच्वंगु खः, ला, पुरुष प्रधान कथं हे जुयाच्वनी। ला, अय्‌जुयाः मां बौपिन्त तरे यायेत श्राद्ध याये माः, व काय्‌यु ल्हातिं हे याये माः, उयाउ विश्वास। तर झीगु धर्मय् अथे मखु कि झीपिं थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेत थःथः हे धर्म याये माः, थः हे पुण्य याये माः। यदि थः पुण्य याना मगानाः झी परिवारय् च्वंपिं मां हे जुइफु, बौ हे जुइफु, थः परिवारय् दुजःपिं मृत्यु जुयाः यदि उयाउ थासय् प्रेत लोकय् जन्म कयाच्वंसा, गुयाउ प्रेत लोक धयो, परदत्तुपजीविक प्रेत लोकय् जन्म कयाच्वंगु खःसा, झीसं धर्म कर्म यानाः पुण्य यानाः पुण्य बी ज्यू। व पुण्य कयाः इपिं अन तरे नं जुइ। तर उकियु अर्थ गु झीसं बीगु पुण्य कयाः दुःखं हे तरे जुइ धइगु अर्थ मखु का व। व नं थुइके माः। व दुःखं हे तरे जुइ धइगु पति मखु कि, गु व प्रेत लोकय् जन्म कयाः अस्थायी कथं ला गु व दुःख सियाच्वंगु खः, व थासं मुक्त जुइत ग्वाहालि जुइत हःगु। थ्व ला दुःखं हे तरे यायेत सुनानं याये फइ मखु। तर झी आः प्रार्थना कथं याइ, मला झीसं बीगु थ्व पुण्य प्रभावं सकलें दुःखं तरे जुइमा धकाः झी व छगू इमित भरोसा कथं, ग्वाहालि कथं झी पुण्य त्वःता बी, व झीगु कर्तव्य का। अनं लिपा झीसं पुण्यानुमोदन यायेगु अवस्थाय् यदि इमित थ्व पुण्य मवन धाःसा, काये मफुत धाःसा झीतसां पुण्य दइ। हला। मरया वंपिन्त व पुण्य मलाःसां ला याःम्हय्‌सित ला पुण्य दइ। मला। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व मरया वंपिंगु नामं धर्मकर्म याये, पुण्य यायेगुलिं निगू फाइदा दइ। छगू छु ले धायेबलय् मरया वंम्हय्‌सित यदि इपिं परदत्तुपजीविक प्रेत लोकय् जन्म कयाच्वंगु खःसा थ्व पुण्य काये फइ जुल। यदि इमित पुण्य माः मवंसा झीतसां दइ। थःथः संसार दुःखं तरे जुया वनेत छगू पारमिता कथं जुइ। दान पारमिता जुइफु, शील पारमिता जुइफु, भावनामय पुण्य कार्य जुइफु, अय्‌जुयाः थःत नं व हेतुभूत जुइ। अय्‌जुयाः मरया वंपिंगु नामं धर्मकर्म यायेगु पतिया बेफाइदा मखु। परदत्तुपजीविक प्रेत लोक धकाः धइगु उयाउ थाय् का। ला इमित जक थ्व पुण्य काये फइ का। अय्‌जुयाः पुण्यानुमोदन यायेगु धइगु ला सकसित नं पुण्य काये फइ मखु। नरक लोकय् जन्म काये धुन ला थ्व पुण्य काये फइ मखु। पशु जुयाः जन्म काये धुन ला झीसं न्ह्याक्व पुण्य ब्यूसां पुण्य काये फइ मखु। देवलोक, ब्रह्मलोकय् च्वंपिन्त पुण्य माः हे मखु झीसं ब्यूगु पति ला। अय्‌जुयाः इमित लाः वनी नं मखु। अय्‌जुयाः पुण्यानुमोदन याइगु पति पुण्य पावे ज्यू सुइत ले धकाः धायेबलय् परदत्तुपजीविक प्रेत लोकय् जन्म काःपिन्त जक का। का व छगू झीसं बांलाक थुइका बिज्याहुँ। अनं लिपा झी असुर लोकय् वनी। हँ? अन आः व छगू नं धाये, थ्व प्रेतपिन्त नं अलग लोक मरु धकाः क्यनातःगु दु का, हँ? इमित नं अलग भूमि मरु का। इपिं न्ह्याथाय् नं दये यः का। ला, इपिं व प्रेतपिं नं न्ह्याथाय् नं दये यः का। अनं लिपा झी असुर लोक का। ला, असुर धकाः धइगु सुर मखुम्हय्‌सित असुर धाइ का। सुर धइपिं द्यःपिं जुल, असुर धाल ला द्यः मखुपिं धाःगु का। ला, मनुष्य, अमनुष्य धाये थें का। मनुष्य मखुपिन्त अमनुष्य धाइ, व थें तुं हे सुर मखुपिन्त असुर धाइ का। अले सुर धइपिं द्यःपिं जुल, अय्‌सा द्यःपिं मखुपिं का, द्यः मखुपिं असुर का। असुर जाति यक्व दु। लुमंकातयेपिन्सं असुर जाति यक्व दु। छगू जातियापिं असुर जक मखु, अपाय भूमिइ च्वनीपिं असुर नं दु, देवलोकय् च्वनीपिं असुरपिं नं दु हं। जिं ला म्हिगः नं थ्व लुमंका, असुरपिं धइपिं भचा विशेषपिं खः। थ्व असुर धइपिं प्यंगू दुर्गति मध्ये छगू लोक कथं नं च्वनीपिं असुर दु। ला असुरपिं प्यंगू दुर्गति मध्ये छगू लोक कथं च्वनीपिं असुर नं दु। अनं लिपा दिव्य लोकय् च्वनीपिं नं असुरपिं दु का। अय्‌जा असुरपिं यक्व जाति दु का। छगू हे जाति धकाः मखु कि, ला, नाना प्रकारपिं जातिपिं दु असुर धइपिं। अले प्यंगू दुर्गति मध्ये छगू लोक कथं असुरय् च्वंपिं यक्व हे दुःख सीमाः, ला, इपिं दुर्गति हे जुल, दुर्गति जन्म कयाः जुयाः इपिं यक्व दुःख सीमाः। तर मेगु जाति असुरपिं दु कि गन दु ले धायेबलय् चातुर्महाराजया दिव्य लोक सम्बन्धं नं असुरपिं दु का। चातुर्महाराजिक दिव्य लोकय् नं असुरपिं दु। ला, इपिं द्यःपिं थें पावरफुल का। इपिं द्यःपिं थें पावरफुलपिं का। तर इपिं द्यःपिं मखु का। ला, इपिं द्यःपिं मखु, तर द्यःपिं थें पावर दु का। आयु नं दुपिं का। अय्‌जुयाः हे सुर असुर युद्ध जुल धकाः चाहिँ बाखनय् वइ नि। हिन्दू साहित्यय् नं वइ नि, सुर असुर युद्ध जुल धकाः। झीगु बौद्ध साहित्यय् नं वः नि। धजग सूत्र छपिन्सं ब्वनातये बिज्याःगु दु। धजग सूत्र। व धजग सूत्रय् पुरा हे सुर असुर युद्धया बारे वइ का। ला, सुर असुर युद्धया बारे उके वइ। अले सुर असुर युद्धया बारे खँ ककं ककं लास्टय् बुद्ध, धर्म, संघया त्रिरत्नया गुणया बारे व धजग सूत्रय् वइ का। अय्‌जुयाः चातुर्महाराजिक दिव्य लोकय् ला अन असुरपिं दु। ला सुर मजूपिं असुरपिं धाःगु का। सुर मखुपिं असुरपिं धाःगु का। आः छपिन्त थ्व उदाहरण कथं झी कने कि, आः झी थ्व मनुष्य लोकय् जूसां नं गुलिं गुलिं व मनूत आः तक नं जंगली मनूत दु नि सा ला। जंगली मनूत थें न्ह्याःपिं दु नि। ला झी थ्व साउथ अफ्रिकाय् वनीबलय्, साउथ अफ्रिकाय् वनीबलय् आः तक नं मला नांगा च्वना वन जंगलपिं थें मला व लं मफीपिं ला व जंगलय् इपिं थ्व झी मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वःसां नं गुगु थ्व आधुनिक तरिका इपिं मच्वं। थःगु पुलांगु तरिकां च्वनीपिं दु का। ला इमित जिप्सिस नं धाइ ला। ला जिप्सिस नं धाःगु थें च्वंगु ला इमित इंग्लिश दुने। वयापिं मनूत दु का। धायेबलय् आः व मनूत मनू खःसां नं ला इपिं पशु गति दु का। ला जंगलय् मला पुरा हे पशुतय्‌गु लोकय् थें स्वापू जुयाच्वंपिं का। गुणधर्म धइगु भ्याभरिसे मरु। ला धर्म कर्म यायेगु, पुण्य यायेगु धइगु, बाखं न्यनेगु धइगु, ला त्याग भाव धइगु, मैत्री भाव धइगु इमिके दइ मखु। ला पुरा हे इमिके छु जंगली स्वभाव दयाच्वनी। ला इपिं नं मनू थें खः नि ला। तर इपिं धर्मात्मा जुइ मखु। व थें तुं हे सीके कि चातुर्महाराजया दिव्य लोकय् 100 चुलय् देव जातिपिं दु। ला द्यः द्यः देव जातिपिं दु। अले मेपिं छु ले धायेबलय् असुर जातिपिं नं दु का। बुझे जुल ला? इकनु ला अय्‌जुया व द्यःपिं व ला सुर असुर युद्ध जू धाःगु हे अन हे का। चातुर्महाराजया दिव्य लोकय् व सुर असुरपिं दु जुयाः अले गुपिं व असुरपिन्सं द्यःपिन्त बुका हःगु धकाः दुने युद्धय् ला बुना वःगु अवस्थाय् ला विभिन्न तरिकां अथे जुल धइगु पति खँ न्यनातया। अय्‌जुया थुकिया बारे छपिन्सं धजग सूत्रय् छकः बांलाक स्वये बिज्याहुँ। धजग सूत्रय् थुकिया बारे अझ बांलाक उल्लेख जुयाच्वंगु दु। अनं लिपा आः गुकी थ्व असुरपिं नं ला विभिन्न तरिकां दु धाया। अले कालकञ्जिक असुर, थ्व कालकञ्जिक असुर धाःगु कालकञ्जिक प्रेतपिं हे खः। न्हाचः वन नि, कालकञ्जिक प्रेतपिं नं दु नि। व कालकञ्जिक प्रेतपिन्त कालकञ्जिक असुरं धाइ का। अपाय् च्वनीपिं असुरत का थुपिं। हला, थ्व कालकञ्जिक असुर धकाः धाइपिं अपाय् च्वनीपिं, दुर्गति च्वनीपिं असुरत का थ्व। अनं लिपा वेय्य इति पहराद सम्बर ला बलि असुर धकाः धाइपिं थ्व यक्व आनुभाव दुपिं देवलोकय् च्वनीपिं असुरत का। थुपिं यक्व आनुभाव दुपिं का, यक्व शक्ति सम्पन्नपिं का। ला गुलिं गुलिंसित ला थ्व असुरपिन्त ला गुया गुया शक्ति दु ले धायेबलय् ऋद्धि प्रातिहार्य नं दु का। ऋद्धि बल दुपिं का। थ्व असुरपिं ऋद्धि बल दुपिं। ऋद्धि बल धइगु स्यू ला? छम्हय्सित न्याम्ह, 10म्ह, 100म्ह नं याये फुपिं, ला यक्व यक्व, ला मेव मेव रूप काये फुपिं, वयापिं का। अनं लिपा विनिपातिक असुर धकाः धइपिं चातुर्मार्जिक देवलोकय् च्वनीपिं असुरत। इमित आहारपान कम मात्रं प्राप्त जुइ हं। विनिपातिक असुर धकाः धयातःगु दु का ला। अय्सा असुरपिं आः थन ला कालकञ्जिक असुर, अनं लिपा वेय्य इति पहराद, सम्बर, बलि असुर, अझ मेव यक्व नां दु हँ। नां त यक्व दु। अले विनिपातिक असुर धकाः धइपति थुमित यक्व आहारपान दइ मखु धाःगु का। द्यःपिन्त थें यक्व इमित सुख शान्त दइ मखु का। का आः असुर लोक थ्व प्यंगू दुर्गति वन। ला, आः थ्व प्यंगू दुर्गति अले चाहिँ लिपा ला, व चाहिँ गु अभिधर्म कथं व्याख्या याः वनी। आःयात थ्व लोकया बारे, भूमिया बारे जुल। अनं लिपा झी काम सुगति भूमि ला, काम सुगति भूमि न्हय्गू दु। ला झीसं यक्व आः थ्व न्यनातये धुन, मनुष्य लोक छगू, देवलोक खुगू जुल। अनं लिपा मनुष्य लोकया बारे झी कनेमाःगु मन्त। देवलोक खुगू दु, चातुर्माराजिक, तायतिंस, यामा, तुषित, निम्मानरति, परनिमित्त वसवर्ती। ला। आः थुगु बारे नं झी यक्व न्यनातये धुंकाः देवलोकया बारे न्यनातःगु जुयाः थ्व आः जिं यक्व विस्तार याः वने मखु। आः जम्मा झीसं प्यंगू अपाय जुल, मनुष्य लोक छगू जुल, देवलोक खुगू जुल, जम्मा ला 11 वटा दु। थ्व 11 वटायात छु ले धायेबलय् काम भूमि धाइ का। आः भूमि कथं वन का ला। काम भूमि, काम भूमि जन्म काइपिं सत्त्व प्राणीपिं छु ले धकाः धायेबलय् गु आः प्यंगू दुर्गति वनीपिं, मनुष्य लोकय् वइपिं, देवलोक खुगुलि वनीपिं, थ्व फुक्कं ला काम भूमि का। आः मेगुलि वनी, व्याख्या यायेमाःगु मदु ला। का, आः रूपावचर भूमि। ला रूपावचर भूमि, थ्व भूमिया हिसाबं ला 16 वटा दु, चित्तया हिसाबं 15 वटा दु का। कन्फ्युज याये मज्यू का ला। ला रूपावचर भूमि कथं गुलि दु? 16 वटा दु। रूपावचर चित्त कथं गुलि दु? 15 वटा दु का ला। ला गुलि गुलिसित व गडबड जुयाच्वनी का। अय्‌जुयाः चित्त कथं काइबलय् 15 वटा दु, भूमि कथं काइबलय् 16 वटा दु का। रूपावचर हे लुमंकाति। अरूपावचरय् अथे मजू, तर रूपावचरय् अथे दु का। चित्त कथं रूपावचर गुलि? 15 वटा, तर भूमि कथं कायेबलय् 16 वटा दइ का। आः व 16 वटायात गय् यानाः विभाजन यानातःगु दु ले धायेबलय् ध्यानया हिसाबं विभाजन यानातःगु दु का। ध्यानया हिसाबं विभाजन यानातःगु गथे दु ले धकाः धायेबलय् प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान कथं विभाजन यानातःगु का ला। पञ्चम ध्यान कथं तक याना मत, गन गन दु, तर ध्यान कथं कायेबलय् चतुर्थ ध्यान भूमि तक ला थ्व विभाजन यानातःगु। प्रथम ध्यान भूमि गन गन जुइ ले धकाः धायेबलय् का कण्ठ यानातये पःसा कण्ठ यानातये बिज्याःसां ज्यू। प्रथम ध्यान भूमि ब्रह्मपारिसज्ज ब्रह्मपुरोहित महाब्रह्म। क्वय्‌या लेभलंनिसें वनीगु दु। कण्ठ यानातये फु ला? प्रथम ध्यान भूमिलय् छु ब्रह्मपारिसज्ज ब्रह्मपुरोहित महाब्रह्म थ्व स्वंगू ब्रह्मलोक प्रथम ध्यान भूमिलय् लाः का। अले द्वितीय ध्यान भूमिलय् परिताभ, अपमानाभ, आभस्सर। आभस्सर ब्रह्मलोक का। ला, थ्व स्वंगू द्वितीय ध्यान भूमिलय् लाः वः का। अनं लिपा तृतीय ध्यान भूमिलय् परित्त शुभ, ला अप्पमाण शुभ, शुभ किन्नक का। थ्व शुभ, शुभ धकाः वयेमाः, परित्त शुभ, अप्पमाण शुभ, अले शुभ किन्नक धकाः धाःगु पति थ्व स्वंगू ब्रह्मलोक तृतीय ध्यान भूमि लाः वः का। अनं लिपा चतुर्थ ध्यान भूमिलय् वेहफल, असंयस्सत, अनं लिपा शुद्धावास लोक का। आः शुद्धावास लोक धकाः धायेबलय् अन न्यागू दु का ला। शुद्धावास ब्रह्मलोक धकाः अलग दु ला। व ब्रह्मलोकय् अविह, अतप्प, सुदस्स, सुदस्सि, अकनिट्ठ। थ्व रूपावचर ब्रह्मलोक ग्वःगु 16 गू दु का। कण्ठ वः ला? कण्ठ वःपिं दु ला रूपावचर ब्रह्मलोक? झी अभिधर्म क्लासय् दुपिं मध्ये ब्रह्मलोक कण्ठ वःपिं दु ला, रूपावचर ब्रह्मलोक? भचा भचा वः। भचा भचा। खुगू देवलोक कण्ठ वल ले? वल, वल अःपु नि। वल अःपु ला? छकः धयाबिज्याहुँ। चतुमहाराजिका, तावतिंस, यामा, तुषिता, निम्मानरति, परिनिम्मितवसुवत्ती। का वल अःपु का मखु ला? वल अःपु। आः थ्व रूपावचर ब्रह्मलोक 16 गू दु ला, व नं कण्ठ याना तयेपस तसकं माल दु, अःपु थाकु मजू स्व। ला प्रथम ध्यान भूमिलय् ला थ्व ब्रह्म ब्रह्म धकाः स्वंगू नं दु नि, व लुमंका तयेगु का। ब्रह्म पारिसज्ज, ब्रह्म पुरोहित, महाब्रह्म। ब्रह्म ब्रह्म धकाः स्वंगू वइगु प्रथम ध्यानय् दु धकाः बिचाः याये। ला, अन द्वितीय ध्यान, तृतीय ध्यानय् नं भतिचा जक पाः का स्व। परित्ताभ अप्पमाणाभ धकाः अन दु। क्वय् छु ले परित्त शुभ, अप्पमाण शुभ धकाः दु का। धायेबलय् प्यगू ला अन हे वन नि। आः मेगु निगू लुमंका तयेगु छु ले धायेबलय् द्वितीय ध्यानय् आभस्सर ब्रह्मलोक, तृतीय ध्यानय् शुभ किन्नक ब्रह्मलोक। धायेबलय् नौवटा ला अथें हे वंगु का। ला, थ्व ला जिं धयागु। कण्ठ यायेत अःपु तरिका ला। प्रथम ध्यान भूमिलय् ब्रह्म, ब्रह्म, ब्रह्म धकाः स्वंगुलिं नं वः स्व। ब्रह्म पारिसज्ज, ब्रह्म पुरोहित, महाब्रह्म। स्वंगू वन। अन द्वितीय ध्यानय् छु ले परित्ताभ, अप्पमाणाभ, आभस्सर छगू अलग जुल। र तृतीय ध्यानय् नं व हे शब्दय् खः, परित्त शुभ, अप्पमाण शुभ। ला, व हे शब्द नि, परित्ताभ, परित्त शुभ, अप्पमाणाभ, अप्पमाण शुभ, अले आभस्सर शुभ किन्नक धकाः पाः का उलि। अले हाकनं चतुर्थ ध्यानय् कण्ठ यायेमाःगु छु ले वेहफल असंयत्त। वेहफल असंयत्त। अले शुद्धावास। थ्व स्वंगू दु। ला वेहफल असंयत्त शुद्धावास। शुद्धावास न्यागू दु का। अब न्यागू छपिन्त थन स्व अविह अतप्प धकाः कण्ठ यात। अले सुदस्स सुदस्सि ला अथे हे खः, सुदस्स सुदस्सि अकनिट्ठ। ला, अय्‌नं ला जिं कण्ठ याये अथे का। गथे अःपु तरिका खः, व मालेगु का। जाँचय् जि ब्वनेगु नं वया हे तरिका का। ला, जाँचय् ब्वनेगु नं जि ला जाँचय् थ्व 16 वटा ब्रह्मलोक कण्ठ यायेगु खःसा, न्ह्यःने च्वंगु आखः छगः छगः जक कयाः ब्वनेगु जि ला। गय् याना स्यू ला? कण्ठ यायेगु तरिका का। जिं ब्वःसा दु नि थ्व। थ्व आखः कयाः दय्‌के ज्यू छु, झी ब्वनीबलय्। आः थुकियात वया वया आखः दु जुयाः झीसं भतिचा व उल्टापुल्टा यानाः दय्‌केमाः। अले व छगू शब्दं व 16 गू नं वनी। छगू शब्दं 16 गू नं वनी का। अय् यानाः नं दय्‌के ज्यू का। हँ? न्ह्यागु जूसा, ब्रह्मलोक नं कण्ठ याना बिज्याहुँ। झी मिना दिदीत यक्व कण्ठ वः नि। हँ? झीके आः वल। आः वये धुंकल ला? वये धुंकल भन्ते। का व सिस्टम दुने सल्लाह एकदम अःपु छु। ब्रह्म, ब्रह्म, ब्रह्म स्वंगु। मला? परित्ताभ, अप्पमाणाव अनंलिपा आवस्सर वन। हाकनं क्वय् नं वये वइतिनि, परित्तसुब्ब, अप्पमाणसुब्ब, मला। अय्‌नं व वये वये दुने दु जुयाः झीत व लुमंका तयागु छु। आः कण्ठ वल ला? वल भन्ते। का तसकं बांलाः, हँ, तसकं बांलाः। का आः थ्व शुद्धावासय् लुमंका तये। छगू ध्यान कथं दुने लुमंका तल ला अःपुक व 16गू लाइन कण्ठ याः वनेबलय् थाकु ला। व ध्यान कथं, व ध्यान मला, ध्यान भूमि कथं छुटे यानातले अःपुक। प्रथम ध्यान भूमित स्वंगू, द्वितीय ध्यान भूमित स्वंगू, तृतीय ध्यान भूमित स्वंगू, अनंलिपा चतुर्थ ध्यानयात न्हय्‌गू दु का। न्हय्‌गू दु, हँ। का थ्व खालि कण्ठया पति जक खः, अय्‌जुयाः जिं थ्व व्याख्या याः वने मखु, लिपा हाकनं वइतिनि का थ्व, हँ। व छगू छगू ब्रह्मलोकया स्वभाव, अभिधर्म कथं, अले झी लिपा व्याख्या वइतिनि। आः थ्व नां जक जुल नि, ला। का अरूपावचर भूमि, ला, अरूपावचर भूमि प्यगू दु। आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञानासंञ्ञायतन। संञ्ञायतन क छगः बरय् जुयाच्वन। नेवसंञ्ञानासंञ्ञायतन, व क छगः बरय् जुयाच्वन है। अन च्वय् नं व मिले याना बिज्याहुँ, परित्तसब्ब मखु, परित्तसुब्ब, अप्पमाणसुब्ब, सुब्ब धकाः वइ व। निगू नं सुब्ब सुब्ब धकाः हे वइ। अन क छगः व काटे याना बिज्याहुँ। का। भन्ते, शुद्धावास नं अभिहा अतप्पा मखु ला भन्ते? अभिहा अतप्पा, शुद्धावास भूमि नं अभिहा अतप्पा सुदसा सुदसि मखु ला? खः, व क्वय् च्वयातःगु दु नि। औहि जुयाच्वन। शुद्धावास भूमि धकाः तयातःगु दु नि। न्यागू। मखु भन्ते, औहि ह जक जुयाच्वन धइगु का। अविहा, अतप्पा, सुदसा, सुदसि मखु ला व? मखु, मखु, अविह हे खः। अविह धाःसां गा। अविह धाःसां गा। गा, ए। अविह, अतप्प, सुदस्स, सुदसि खः। सुदस्सा धाइ मखु, सुदस्स हे खः हे। अले अरूपावचर भूमि नं झी कण्ठ वनी ला? ला, अरूपावचर चित्त, अय् अःपु जुल 12 वटा दु जुया। आः झीत महत्त्वपूर्ण पति व थ्व का आः झी ला। थ्व नं झी न्हापा न्यनातये धुन। गुकी थ्व भूमि कथं सत्त्व प्राणीपिं विभाजन यानातःगु जू का। एकोकार भूमि, चतुकार भूमि, पञ्चोकार भूमि, शुद्धावास भूमि धकाः ला, अले क्वय् नं दनि का ला, अपाय व असंयत भूमि, बाकी मेगु भूमि धकाः थन क्यनातःगु दु नि ला। थ्व छगू छगू भूमि धकाः क्यनातःगु छाय् ले धकाः धायेबलय् थ्व एक ओकार ला, एक ओकार, ओकार धकाः धयागु पति छु ले धायेबलय् स्कन्धयात धाःगु का। न्हापा जिं थ्व कने धुन छपिन्त ला। ओकार धकाः धयागु, ओकार धयागु पति छु ले धायेबलय् स्कन्धया नां का। स्कन्धयात ओकार धाइ का। मेगु स्कन्धयात मेगु नां छु ले धायेबलय् ओकार का। अले एक ओकार धाल ला छु ले, छगू जक स्कन्ध दु धाःगु का। चतुः ओकार धाल ला प्यंगू स्कन्ध जक दु धाःगु का। अले पञ्च ओकार धाल ला न्यागू स्कन्ध दु धाःगु का। बुझे जुल ला? एक ओकार, चतुः ओकार, पञ्च ओकार धाःगु बुझे जुल? जुल भन्ते। ला? एक ओकार, छगू जक स्कन्ध दुगु भूमि। चतुः ओकार, प्यंगू जक स्कन्ध दुगु भूमि। पञ्च ओकार, न्यागू हे स्कन्ध दुगु भूमि धाःगु का। आः व भूमि गन ले धायेबलय्, एक ओकार भूमि गन ले धायेबलय् असंयत भूमि का। अन रूपस्कन्ध जक दुगु लोक हं। नामस्कन्ध ज्या जुइ मखु अन। नामस्कन्ध पुरा हे ब्लक जुइ, रूपस्कन्ध जक अन ज्या जुइ का। अय्‌जुया रूपस्कन्ध जक दुगु लोकयात ला एक ओकार भूमि धाइ, व छु ले धायेबलय् असंयत भूमि का। बुझे जुल ला? असंयत भूमि धाइगु एक ओकार जुइ का। अन नामस्कन्ध दइ मखु, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान पुरा हे ब्लक जुयाच्वनी का। डिएक्टिभ जुइ का, एक्टिभ मजू, डिएक्टिभ जुयाच्वनी। अय्‌जुयाः अन व छु, रूप जक दुगु, मला, नाम मरुगु ब्रह्मलोक धकाः धाइ का। तर मरु धाःगु मखु हिं, जिं उखुन्हु नं कने धुन, मरु धाःगु मखु कि, पुराय् व लोप जुयाच्वंगु, डिएक्टिभ जुयाच्वंगु। अनं लिपा चतुवकार भूमि धकाः धइगु गनित धाःबलय् धायेबलय् प्यंगू स्कन्ध जक दु। प्यंगू स्कन्ध जक दु लोक गन ले धकाः धायेबलय् प्यंगू स्कन्ध धइगु नामस्कन्ध जक का। ला, अय्‌जुयाः असंज्ञसत धइगु रूपस्कन्ध जक दुगु लोक जुल। अनं लिपा गुकी अरूपावचर भूमि धकाः धइगु नामस्कन्ध जक दु। अय्‌धइगु अर्थ छु ले धायेबलय् रूपयात अन ब्लक जुयाच्वंगु का। रूप धर्मता डिएक्टिभ जुइ का। नामस्कन्ध जक अन एक्टिभ जुयाच्वनी का। निगू वन भूमि। अले पञ्चोकार भूमि धकाः धइगु पति छु ले धायेबलय् न्यागू स्कन्ध नं दु धाःगु का। अय्‌धइगु छु ले, रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान, थ्व न्यागू स्कन्ध नं दुगु लोक। आः थ्व न्यागू स्कन्ध दुगु लोक गन ले? कामलोक खुगू न्हय्‌गू जुल। कामलोक न्हय्‌गू धइगु छु? प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक छगू, मला? थ्व न्हय्‌गू धाःगु थ्व मनुष्य लोक छगू, अनं लिपा देवलोक खुगू का। अनं लिपा रूपलोक 15 वटा का। रूपलोक 15 वटा जू छाय् ले धायेबलय् व असंज्ञसत रूप ब्रह्मलोक च्वय् वंगु जुयाः ला 16गुलिं थ्व 15गू जू वःगु का। नाम रूप निगू नं दुगु लोक का थ्व। हिं? नाम रूप निगू नं दुगु लोक का। अले क्वय् अझ दनि ला, अले शुद्धावास भूमि धाःगु। शुद्धावास भूमि पृथग्जन, स्रोतापत्ति, सकृदागामी पुद्गलपिं मरु। शुद्धावास भूमि पृथग्जनपिं नं दइ मखु, सोतापन्न, सकृदागामी पुद्गलपिं नं अन दइ मखु। ला थ्व लिपा नं वइतिनि हाकनं हिं। अनं लिपा अपाय व असंज्ञसत भूमि ला आर्य पुद्गल च्याम्ह अन दइ मखु। अपाय व असंज्ञसत भूमि आर्य पुद्गल च्याम्ह अन दइ मखु धाःगु। धायेबलय् ला रूपावचर ब्रह्मलोक जूसां नं असंज्ञसत भूमिलय् आर्य पुद्गलपिं दइ मखु का। आर्य पुद्गलपिं धइपिं सुपिं? मार्गय् थ्यंपिं, फलय् थ्यंपिं, मार्ग अष्टार्य पुद्गल धाइ नि झी। अष्टार्य पुद्गलपिं गन दइ मखु, अष्टार्य पुद्गलपिं गन दइ मखु? असंज्ञसत अपाय। अष्टार्य पुद्गलपिं असंज्ञसत ब्रह्मलोकय् नं दइ मखु, अपायय् नं दइ मखु का। ला, मेगु लोकय् दइ का। अले बाकी मेगु भूमि आर्यपिं व पृथग्जन सकलें दइ हं। बाकी भूमि। बाकी मेगु भूमि गन ले? बाकी मेगु भूमि गन ले? कामावचर दु भन्ते। मनुष्य लोक, देवलोक, रूपावचर 15गू धाःगु थ्व, बाकी धाःगु। अन न्यंक नं छु ले आर्यपिं नं दइ, पृथग्जनपिं नं दइ धाःगु का। गनंनिसें? गनंनिसें? मनुष्य लोकंनिसें कयाः, मनुष्य लोकंनिसें कयाः अकनिष्ठ ब्रह्मलोक तक का। असंज्ञत बाहेक। नि? अपाय असंज्ञत बाहेक ला मनुष्य लोकंनिसें कयाः अकनिष्ठ ब्रह्मलोक तक का। मेगु भूमि धाःगु। अन आर्यपिं नं दइ, पृथग्जनपिं नं सकलें दइ का। आः थन झी मेगु पेजय् बिज्याहुँ। पुद्गलपिं बारे नं छकः झी सीकाति रे। ला, का जिं आः प्रतिसन्धि चतुष्क याये न्ह्यः मखु, न्हाचःयागु हे छकः अथें या। थुकियात जिं भतिचा व्याख्या याये। थ्व संसारय् झी पुद्गलपिं कथं जिं थ्व न्हापा कने धुन थें च्वं ला। पुद्गल व भूमि। आः थ्व भूमि चतुष्क जुल मला, भूमि कथं कायेबलय् चतुष्क जुल। भूमि गन गन धाउ? अपाय भूमि, सुगति भूमि, रूपावचर भूमि, अरूपावचर भूमि, थ्व प्यंगुयात कयाः चतुष्क भूमि धाउ। थ्व चतुष्क भूमि जन्म काः वइपिं सत्त्व प्राणीपिं पुद्गल कथं बारजमान दु का। ला थन च्वया मत, व लुमंकादी बिज्याहुँ, अय्‌जा उया उया छपिन्सं नोट याना बिज्याहुँ कि। काफी दु मला। उके मरुपति नोट याःगु, फुक्कं व उके दइ मखु। ला, थ्व प्यंगु, थ्व चतुष्क भूमि जन्म काः वइपिं सत्त्व प्राणीपिं पुद्गल कथं बारजमान दइ का। ला, बारजमान। लुमं छपिं स्यूल थ्व। जिं न्हापा छकः कना तये धुन थ्व। व पुद्गलपिं बारजमान सु जुइ ले धकाः धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गल का। एक लुमंका थें। दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल, थुपिं फुक्कं पृथकजनपिं। अनं लिपा मार्गस्थ प्यम्ह, फलस्थ प्यम्ह कायेबलय् जम्मा थ्व चतुष्क भूमि जन्म काः वइपिं पुद्गल कथं काइबलय् बारजमान दु का। थुल ला बारजमान। बुझे जु? थ्व बारजमानय्, थ्व 12 पुद्गलपिं हे थ्व चतुष्क भूमि जन्म काः वनीपिं। हाकनं छकः धयाहये, छु दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल, मार्गस्थ प्यम्ह, फलस्थ प्यम्ह। मार्गस्थ फलस्थ प्यम्ह प्यम्ह अन च्याम्ह वन, लुमंका तयेत उखें का रे। अष्टार्य पुद्गल च्याम्ह अन हे जुल। अले दुर्गति अहेतुक, सुगति अहेतुक अन निम्ह जुल। अले द्विहेतुक, त्रिहेतुक। अःपु यानाः लुमंका तये। थुपिं पुद्गलपिं ग्वम्ह 12 जवान दु। ला, थ्व 12 जवानय् गुकी थ्व चतुष्क भूमि जन्म काः वनीपिं का। चतुष्क भूमि धइगु छु, प्यंगू दुर्गतिनिसें कयाः नेव संज्ञा ना संज्ञा तक गु थ्व भूमि जन्म काः वनीपिं इपिं का। आः थ्व लिपा लिपायात नं माला वइतिनि यक्व हे, थ्व शब्द न्ह्याबलें वयाच्वनी का। दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक, त्रिहेतुक धकाः धइगु थ्व ला न्ह्यागुलिं नं वयाच्वनी का। थ्व प्रतिसन्धि चतुष्कय् नं वइ, कर्म चतुष्कय् नं वइ, हरेकय् वयाच्वनी का। अय्‌जुयाः थ्व कण्ठ याना बिज्याहुँ। थ्व 12 पुद्गलपिं कण्ठ यायेमाः। हे कण्ठ यायेमाः, उपति जि कण्ठ याये धकाः धाये। ला, अब रूपावचर ब्रह्मलोक 16गू कण्ठ यायेपासे याना बिज्याहुँ, व यायेमाः धइगु मखु। तर थ्व गुकी थ्व 12 पुद्गलपिं कण्ठ यायेमाः। थ्व न्यंकं नं वइतिनि का। अय्‌जुयाः च्वयेमाःपिं च्वया जिल ला, लुमंका तयेमाःपिं लुमंका तया जिल ला, थ्व 12 जवानयात लुमंका। आः जिं थ्व पुद्गलपिं व अनं लिपा झी थ्व भूमि कथं क्यना हे व नं थुके मरु जुयाः का ला। थ्व नं उके दुछ्याके माःगु ला खः ला। थ्व हे थ्व भूमि दुछ्याके माःगु खः। तर आः अन मरु जुयाः जिं थ्व कना हे छपिं बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। व स्क्रिनय् मरु थ्व। ला, आः प्यंगू दुर्गति, ला, प्यंगू दुर्गति जन्म काः वनीपिं सु ले धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गल जुल का। दुर्गति, प्यंगू दुर्गति, नरक, प्रेत, असुर, तिर्यक धइगु प्यंगू दुर्गति जन्म काः वनीपिं सु पुद्गलपिं ले धायेबलय्, सु सत्प्राणीपिं ले धायेबलय् अहेतुक, ला, छु दुर्गति अहेतुक पुद्गलपिं जक प्यंगू दुर्गति जन्म काः वनी का। 1 नम्बर हे। अले 2 नम्बर, मनुष्य लोकनिसें कयाः चातुर्महाराज्य दिव्य लोकय् तक। अय् छु ले, थ्व मनुष्य लोक व चातुर्महाराज्य दिव्य लोकय् अन सुसुपिं वनी ले धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गल बाहेक, हे, दुर्गति अहेतुक पुद्गल बाहेक मेपिं 11 जवा नं फुक्कं मनुष्य लोकय् नं दइ, चातुर्महाराज दिव्य लोकय् नं दइ का। मेपिं 11 जवा नं धाःगु छु ले? सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक, त्रिहेतुक व मार्गस्थ प्यम्ह, फलस्थ प्यम्ह का, हे। अनं लिपा छपिं च्वयाच्वंगु खः ले मखु? याकनं च्वये फुपिन्सं च्वया बिज्याहुँ, च्वये मफुपिन्सं न्यनाः लुमंका तया बिज्याहुँ, हे। ला आः थ्व भूमि व पुद्गलपिं कनाच्वनागु दु। हे, भूमि व पुद्गल। ला छु छु भूमि, मला गुगु भूमि, गुपिं गुपिं पुद्गलपिं जन्म काः वनी धकाः कनाच्वनागु दु। थ्व प्रतिसन्धिलय् नं वइतिनि लिपा। ला, अनं लिपा, ला, मनुष्य लोक व चातुर्महाराज दिव्य लोकय् दुर्गति अहेतुक पुद्गल बाहेक मेपिं 11 जवा नं अन जन्म काइ का, अन दइ का। अनं लिपा तावतिंस, ला, त्रायतिंसंनिसें, ला, परनिम्मित वसवर्ती देवलोकय् तक, ला, अन तक अहेतुक पुद्गल निम्ह बाहेक, अहेतुक पुद्गल निम्ह धाःगु सु? दुर्गति अहेतुक व सुगति अहेतुक पुद्गल निम्ह बाहेक मेपिं 10म्ह, ला, त्रायतिंस दिव्य लोकंनिसें कयाः परनिम्मित वसवर्ती देवलोकय् तक इपिं फुक्कं दइ का, 10म्ह दइ का। हे, अन 10म्ह दइ का। मनुष्य लोक चातुर्महाराज लोकय् 11म्ह दु का। ला, प्यंगू दुर्गति छम्ह जक दइ का। का लुमंका तये। अनं लिपा ब्रह्मपारिसज्ज ब्रह्मलोकंनिसें कयाः वेहफल ब्रह्मलोक तक त्रिहेतुक पुद्गल व, ला, त्रिहेतुक पुद्गल व अनं लिपा अष्टार्य पुद्गल च्याम्ह धायेबलय् जम्मा नौ जवा नं दइ का। गन? ब्रह्मपारिसज्ज ब्रह्मलोकंनिसें कयाः वेहफल ब्रह्मलोक तक। बुझे जुल ला? अन ग्वःम्ह दु? नौ जवा नं दु का। नौ जवा नं अन दु का। अनं लिपा असंज्ञ सत्त भूमि, असंज्ञ सत्त भूमि अन सु दइ ले धायेबलय् सुगति अहेतुक पुद्गल छम्ह जक दइ का। सुगति अहेतुक पुद्गल। आः अःपु छु ले धायेबलय् प्यंगू दुर्गति, दुर्गति अहेतुक पुद्गल छम्ह जक दइ। असंज्ञ सत्त ब्रह्मलोकय् सुगति अहेतुक पुद्गल छम्ह जक दइ। अन छम्ह, थन छम्ह, हे। अनं लिपा शुद्धावास, शुद्धावास ब्रह्मलोक न्यागू दु। व शुद्धावास ब्रह्मलोकय् ला उपायदशा आर्य पुद्गलपिं स्वम्ह दइ। आर्य पुद्गलपिं स्वम्ह। ला, आर्य पुद्गलपिं स्वम्ह जक दइ अन। व सु सु स्यू? अनागामी फलय् थ्यंपिं व अरहन्त मार्ग फलय् थ्यंपिं। अनं लिपा अरूप भूमि प्यगुलिइ, अरूप भूमि प्यगुलिइ सु दइ ले धायेबलय् त्रिहेतुक पुद्गल सोवान मार्गस्थपिं बाहेक आर्य पुद्गलपिं न्हय्म्ह अन दइ हं। थुल अरूपावचर ब्रह्मलोकय् सु दइ धाःगु? अरूपावचर ब्रह्मलोकय् त्रिहेतुकपिं नं दइ मखु मला, त्रिहेतुकपिं दइ मखु, अनं लिपा सोतापन्न मार्गय् च्वंपिं नं दइ मखु, सोतापन्न फलंनिसें कयाः अनं लिपा अरहन्त मार्ग फलय् थ्यंपिं तक अन दइ धाःगु खँ। अनं लिपा आः थुलि हे का। आः जम्मा यायेबलय् थ्व गुगु कि चतुष्क भूमि पुद्गल कथं काल धाःसा जम्मा गुलि जवान दु ले धायेबलय् 214 जवानति पुद्गलपिं थ्व प्यंगू लोकय् जन्म काइपिं दइ हं। 214 जव व्यक्तिपिं। अब 214 जवानत वनीपिं सु ले धायेबलय् थ्व हे 12 जवान पुद्गलपिं। हँ? का, आः थ्व नं दु का। आम दु ला? तयातःगु दु का, अःपु का। किताबं पिकान भन्ते। ज्यू। व नं तयातःगु थ्व ठ्याक्क जिं आः उल्टा जुल का। आम चित्तया संख्याया हिसाबं जू का आम। आम चित्तवीथिया पाखें जू का। थ्व मेगु हे, आम मेगु हे, थ्व मेगु हे का। भन्ते, अरूपावचर भूमि सु दइ छकः धयाबिज्याहुँ मथुल। अरूपावचर भूमिलय् सोतापन्न फलंनिसें कयाः अरहन्त फल तक न्हय्म्ह दइ का। भन्ते, अरूपावचर भूमि धइगु लौकिक भूमि मखु ला व? खः। लोकोत्तर भूमि खः ला? हँ? व मथुल। थ्व अरूपावचर भूमि धइगु चाहिँ जिं थू अनुसार ला भन्ते, समथ भावना यात कि चाहिँ अरूपावचर भूमि थ्यनीगु मखु ला? खः। अले सोतापत्ति जुइत विपश्यना ध्यान याये माः मखु ला भन्ते, लोकोत्तर? माः। व मथुल। मथुल भन्ते। याये माः। ए, थुपिं चाहिँ, इपिं दइ धाःगु का न? ए, थुल भन्ते, थुल, थुल, थुल भन्ते। अरहन्तपिं अन अरूपावचर भूमिइ नं जन्म काइ धाःगु जुल का, मखु ला भन्ते? अन दइ धाःगु का। थुल भन्ते। थुल ला? लिपा चाहिँ इपिं निर्वाण वनी का ला भन्ते? अले अन हे इपिं निर्वाण हे थ्यं। थुल भन्ते। अरूपावचर ब्रह्मलोके जन्म जक काये ज्यू, जन्म। थन मृत्यु जुयाः अन जन्म काः वनीगु का इपिं। मला, थन सोतापन्न, सकृदागामी, अनागामी जुयाः अन जन्म काः वनी। छाय्धाःसा इपिं अरूप ध्यान नं ला यानाच्वंपिं जुइ नि सा। ला, अय् जुयाः का। व अनुसार चाहिँ। अले छगू चिज शुद्धावासय् बरु, शुद्धावासय् मेपिं दइ मखु का, अनागामीपिं दइ का न शुद्धावासय्। आः क्वय् क्वय् जिं व्याख्या याना यंकी। आः मनुष्य लोके। भन्ते, छगू झी, भन्ते, हजुर। छ दुने, सुगति अहेतुक धइपिं गज्याःपिं दे, असंन्यासतय् वनीपिं। असंन्यासत भुवनय् वनीपिं सुगति अहेतुक धइपिं गयापिं? सुगति अहेतुक धकाः धाइपिं गयापिं ले धकाः धाइबलय् चित्तया हिसाबं काल धाःसा रोगे अहेतुक चित्ते, अहेतुक चित्ते उपेक्षा सागत सन्तीर्ण कुशल विपाकं जन्म काः वनीपिं का। बुझे जुल? अहेतुक चित्ते छगू चित्त दुने उपेक्षा सागत सन्तीर्ण कुशल विपाक चित्त। उकें जन्म काः वनीपिं छु ले धायेबलय् सुगति अहेतुक जुइ, अले उपेक्षा सागत सम्पतिच्छिन्न अकुशल विपाक धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गल जोडी का। दुर्गति अहेतुक पुद्गलपिं इपिं जुइ का। ला, अले द्विहेतुक, त्रिहेतुक ला स्यू जुइ नि? स्यू, स्यू भन्ते। स्यू ला? स्यू भन्ते। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं स्यू? स्यू ला? द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं सु ले धायेबलय् सुपिं ले? का छकः न्यना न्यने का। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं सुपिं? द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म अपिं का, उपेक्षा सहगत, अकुशल विपाक सन्तीर्ण चित्त जुइपिं का। मखु, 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 मखु। मखु। द्विहेतुक ला असिं जुल का भन्ते, ज्ञान विपयुत्तं जन्म जुइपिं। ज्ञान विपयुत्तं जन्म काइपिं का। ला, अले त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं धाःपिं ज्ञान सम्पयुक्त का। ज्ञान सम्पयुक्त जन्म काइपिं त्रिहेतुक, ज्ञान विपयुक्त जन्म काइपिं द्विहेतुक का। आः मेगु लि क्यना बिज्याहुँ। ए, सिम्रः नि, सिम्रः नि। सिम्रः नि। अनं लिपा आसे आम आम वा नि, न्हाचः वये तिनि जिं। ला, आखन मरुपति कनाच्वनागु दु जिं ला। उलि, आम दु नि, आम नं दु ला? न्हाचः धइपिं ज्याउपति धमावती गुरुमांया किताबय् पुरा दु का। दइ, दइ। उके नं दइ। हजुर। अले थ्व चाहिँ थ्व बुढोस भन्तेया किताबय् नं दु। थ्व बुढोस भन्तेया किताब ला खः नि। थ्व बुढोस भन्तेया किताब ला खः नि थ्व। धमावती गुरुमांया किताबय् दु का ना, मिना छं न्हाचः च्वइच्वं थ्व। खः, दु। अन छोटकरीं दु का, छोटकरीं दु। गुलिं गुलिं उके विस्तृत रूपं मरु का धमावती गुरुमांया किताबय्। बुढोस भन्तेया किताबय् विस्तृत रूपं दु का। विस्तृत रूपं दु, धमावती गुरुमांया किताबय् मेन मेन जक कारण दु का। छोटकरीं। नकतिनि धइबिज्याःगु न्यागू खुगू दु का। व ला। अले का आः चाहिँ गन गन दु माला कण्ठ याना बिज्याःगु का, व मिलाय् याना च्वइ बिज्याःगु का। थन नं जिं बियातयागु दु, थन जिं फुक्कं बुढोस भन्तेया किताबं कयाः बियातयागु का थ्व फुक्कं। अनं लिपा अले आः जम्मा ला भूमिलय् चतुष्क भूमिलय् जम्मा पुद्गलपिं गुलि दु? 214 जवान दु धकाः क्यनातःगु दु, 214 जवान दु का। जम्मा यायेबलय् ला प्यंगू चतुष्क भूमिइ जन्म काइपिं पुद्गलपिं कथं ला दुई सय गुलि? 14। 14 जवान दु का। अनं लिपा आः मनुष्य लोकय् सु सु दु ले धकाः धायेबलय् मनुष्य लोकय् आः सु सु दु ले? मनुष्य लोकय् गुकी, ला थ्व मनुष्य लोकय् बांलाक आः न्यना बिज्याहुँ ला, आमके दइ मखु, आम थुके स्वये बिज्याहुँ, जिथाय् स्वये बिज्याहुँ। स्क्रिनय् मला। गुकी थ्व मनुष्य लोकय् छपिन्त तसकं महत्त्वपूर्ण जुइ, न्यना बिज्याहुँ झी गृहस्थीपिन्त। थ्व मनुष्य लोकय् दुर्गति अहेतुक पुद्गल बाहेक मेपिं फुक्कं दइ थाय् का थ्व मनुष्य लोक। थ्व मनुष्य लोक गुलि तक महत्त्वपूर्ण जू धकाः थुइकेत थ्व नं छगू उदाहरण का। थ्व मनुष्य लोकय् मेव मेव लोकय् फुक्कं मरु ला, सत्त्वपिं मरु का। तर मनुष्य लोकय् फुक्कं दु का। सु सु दु ले धायेबलय् सुगति अहेतुक पुद्गल नं दु ला, द्विहेतुक पुद्गल नं दु, त्रिहेतुक पुद्गल नं दु ला, सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गय् थ्यंपिं नं दु, अरहन्तय् थ्यंपिं नं दु। उलि जक मखु, प्रत्येक बुद्ध नं दु, अनं लिपा सम्यक बुद्ध नं दु का। अय्‌जुयाः थ्व मनुष्य लोक धकाः धइपति साधारण लोक मखु का। फुक्कयात हे वासस्थान मिले जू थाय् का थ्व। तर देवलोकय् अथे मखु का। देवलोकय् अनागामी अरहन्तपिन्त मिले जू थाय् मखु का। थ्व ला अन सकलें दइ मखु, देवलोकय् दइ मखु अन। अय्‌जुयाः मनुष्य लोकय् छथाय् जक हे मनुखंनिसें कयाः ला अरहन्तपिं, प्रत्येक बुद्धपिं, सम्यक सम्बुद्धपिं फुक्कं वासस्थान च्वनेत मिले जू थाय् का थ्व, थ्व मनुष्य लोक धइगु। अय्‌जुयाः थ्व मनुष्य लोकय् नं अनं लिपा छपिन्त विशेष यानाः थुइके माः छु ले धायेबलय् गृहस्थी च्वनाः नं सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त जुइ फु। गृहस्थी च्वनाः नं प्रव्रजित जुइमाः धइगु मरु। सोतापन्न मार्गफलय् थ्यंकेत, सकृदागामी मार्गफलय् थ्यंकेत, अनागामी अरहन्त मार्गफलय् थ्यंकेत प्रव्रजित जुइमाः धइगु मरु। गृहस्थी च्वनाः नं व थासय् थ्यंके फु। तर छगू थुइके माःगु छु ले धायेबलय् यदि गृहस्थी च्वनाः छपिं अरहन्त जुल धाःसा, मानौं जुल धाःसा का, जुल मखु, जुल धाःसा। गृहस्थी च्वनाः यदि छपिं अरहन्त जुल धाःसा, कि छपिं प्रव्रजित जुइमाली, कि छपिं परिनिर्वाण जुयावनेमाली। निगू चोइस दु का। थ्व ला अरहन्त जुल धाःसा सोतापन्न, सकृदागामी, अनागामी तक छुं खँ मरु का ला। यदि अरहन्त मार्गफलय् थ्यन धाःसा कि प्रव्रजित जुइमाल, कि छु परिनिर्वाण जुइमाल। छाय्‌धाःसा अरहन्त जुइत आम गृहस्थी लं मला मत्वः का, मत्वः। ला, आम गृहस्थी लं मत्वः का। गृहस्थी जीवन मत्वः का। ला, अय्जु कारणं याना कि गृहस्थी जीवन त्याग याना, ला, श्रीमान श्रीमतीत त्याग याना, काय्‌म्याय्‌पिन्त त्याग याना, छेँ परिवारत त्याग याना, प्रव्रजित जुया, मला, गुगु शासनिक कथं वा धार्मिक कथं वा पिन्यानुकूल जीवन याना वनेमाल। आम गृहस्थी जीवन अरहन्त धजयात मत्वः। थ्व ला व छगू जुल। अथे मखुसा इपिं छु गु कि अरहन्त जुइ धुंकूपिं गृहस्थीपिं परिनिर्वाण जुइ का। बुझे जुल? जुल। गृहस्थीपिंगु लागि, छपिंगु लागि, अय्‌जा थःपिन्सं सीकातय् बिज्याःगु का। अनं लिपा पछि मनुष्य लोकय् भूमात देवतापिं दु का। हँ? भूमात देवतापिं स्यू? भूमात देवतापिं स्यू? भूमात देवतापिं धइपिं सु ले धायेबलय् थ्व पृथ्वी नाप सम्बन्ध जुयाच्वंपिं द्यःपिं का। स्वर्गय् च्वंपिं द्यःपिं धाःगु मखु हिं। भूमात देव धइपिं थ्व पृथ्वी नाप सम्बन्ध दुपिं द्यःपिं। यदि पृथ्वी नाप स्वापू जुयाच्वंपिं द्यःपिं भगवान बुद्धया धर्म उपदेश न्यनाः यदि इपिं अरहन्त जुल धाःसा इपिं प्रव्रजित जुइ म्वाः का। इमिगु आयु गबलय् तक दइ उलि म्वानाः इपिं परिनिर्वाण जुया बिज्याइ। थुल का, व नं छगू वन का ला। अनं लिपा आः मेगु छगू कनाइ। आः कामावचर दिव्य लोक खुगुली। आः खन दु ला मदु ला जिं मस्यू ला, जिं च्वया मत्यू जुया का। अब चार्टय् दु ला मदु ला व दु ला। कामावचर दिव्य लोक खुगुली। ला, अनागामीपिं जुल धाःसा, अनागामी जुल धाःसा, न्यनातये बिज्याहुँ, थ्व छगू, आः थ्व भूमि व पुद्गलया बारे कनाच्वनागु जुया, बिस्तारं ला, गुलिं गुलिं झी मसियाच्वनी। कामावचर दिव्य लोक खुगुली छु ले धाये ला, चातुर्महाराज दिव्य लोकंनिसें कयाः परनिम्मित वसवर्ती दिव्य लोकय् तक, हे, अन यदि सुं छम्ह व दिव्य लोकय् अनागामी जुल धाःसा, ला, वा राहत जुल धाःसा का, अनागामी जुल धाःसा, व अनागामी जुइम्ह अन हे अरहन्त जुयाः कि परिनिर्वाण जुयावनी, कि व अनागामी जुयाः अन च्युत जुयाः ब्रह्मलोकय् जन्म काःवनी। बुझे जुल? देवलोकय् ला, यदि अनागामी जू थासय् थ्यन धाःसा, व अनागामी जूम्ह कि अन च्युत जुयाः गन वनी? ब्रह्मलोकय् थ्यं वनी। ब्रह्मलोकय् थ्यं वनी। ब्रह्मलोक नं गन? शुद्धावासय् वनी। सिद्धा हे अन, देवलोकं सिद्धा हे गन वनी ले धकाः धायेबलय् शुद्धावास ब्रह्मलोकय् थ्यं वनी। शुद्धावास ब्रह्मलोक न्यागू दु, अन थ्यं वनी। कि अन हे व वसपोल अरहन्त जुयाः परिनिर्वाण जुयावनी। छाय् ले धकाः धायेबलय् देवलोकय् अनागामी व अरहन्तपिन्त वासभूमि मिले जू थाय् मखु हं। ला, अनागामी व अरहन्तपिन्त ला देवलोकय् च्वने फुगु थाय् मखु। अय्‌जुयाः थुकिं छपिन्त कनाच्वना धाःसा भगवान बुद्धं देवलोकया बारे प्रशंसा याना बिमज्याः व मनुष्य लोकया बारे प्रशंसा याना बिज्याःगु कारण व हे का। छगू। थ्व मनुष्य लोक धकाः धइपति वास्तवय् स्वयावन धकाः धाःसा देवलोकय् हे ज्यू थाय् का। बुझे जुल? देवलोकय् ला मरुपिं आर्य पुद्गलपिं थन दइ का। बुद्धपिं देवलोकय् दइ मखु नि। हँ? बुद्धपिं गुबलें नं देवलोकय् जन्म काइ मखु, देवलोकय् दइ मखु बुद्धपिं। अरहन्तपिं नं दइ मखु देवलोकय्। अय्‌जुयाः अरहन्तपिं दर्शन याये दइ हे मनुष्य लोकय् का। प्रत्येक बुद्धपिं दर्शन याये दइ हे मनुष्य लोकय् का। सम्यक सम्बुद्धपिं दर्शन याये दइ हे मनुष्य लोकय् का। अय्‌जुयाः मनुष्य लोक धकाः धइगु अति श्रेष्ठ लोक का। देवलोकय् अनागामी अरहन्तपिं दइ मखु। अनं लिपा रूप अरूप ब्रह्मलोके, रूप अरूप ब्रह्मलोके आर्यपिं दइ, अन आर्यपिं आयु गुलि दु खः उलि तक म्वाये फु थाय् खः। अन आर्यपिं दइ का बरु। देवलोकय् दइ मखु, अन दइ। गन? आर्यपिं धकाः धइपिं सु ले धकाः धायेबलय् सोतापन्न, सकृदागामी, अनागामी इपिं। ला, इपिं दइ का। अनं लिपा रूपावचर भूमि, रूपावचरी भूमि जन्म काः वइपिं ला, जन्म काः वइपिं सोतापन्न सकृदागामी पुद्गलपिं रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म काः वन धाःसा, जिं थ्व कनाच्वंगु थू ला मथू ला का? ला, थू ला मथू ला ला? थ्व मनुष्य लोकय् च्वनाः विपश्यना ध्यान च्वनाः आयु फुनाः इपिं मृत्यु जुयावनी नि। ले मृत्यु जुयावनी धुंकाः व सोतापन्न जूम्ह वा सकृदागामी जूपिं गन वनी? रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म काः वनी। ले व रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म काः वन धाःसा व सोतापन्न सकृदागामी जुइ धुंकूपिं हाकनं रिटर्न काम सुगति वइ मखुत का। इपिं अनं हे इपिं ला अरहन्त जुयाः परिनिर्वाण जुयाः वनी का। रूपावचर ब्रह्मलोकय् वन धाःसा हे, देवलोकय् वन धाःसा हाकनं रिटर्न वइतिनि। बुझे जू? सोतापन्न सकृदागामी जूपिं देवलोकय् वन धाःसा हाकनं इपिं सायद मनुष्य लोकय् नं वये फुनि, मनुष्य लोकय् वये फुनि। यदि सोतापन्न सकृदागामी जुयाः थ्व मनुष्य लोकं च्युत जुयाः रूपावचर ब्रह्मलोकय् बिज्यात धाःसा वसपोलपिं हाकनं काम सुगति लोकय् बिज्याइ मखुत। इपिं अनं हे अनागामी अरहन्त मार्गफलय् थ्यनाः परिनिर्वाण जुयाः बिज्याइ। भन्ते विशाखा धाःम्ह अथे धाःगु मखु ला भन्ते, सोतापत्ति जुयाः, अन च्वय् न्हय्‌खः जन्म जुयाः अरहन्त जुइ धाःगु खः भन्ते। विशाखा। व न्हय्‌खः जन्म जुइ म्वाः। व न्हय्‌खः जन्म जुइ माः धाःगु मखु हो। अप्वः हे जन्म काःसा न्हय्‌खः तक जन्म जुइ धाःगु का। व दोस्रो जुनिं नं अरहन्त जुयावने फु, तेस्रो जुनिं नं अरहन्त जुयावने फु, चौथो जुनिं नं जुइ फु। तर अप्वः वंसा सोतापन्न जुइ धुंकूम्ह, सकृदागामी खँ मखु हिं। सोतापन्न जूम्ह व्यक्ति अझ अप्वः जन्म काःसा न्हय्‌खः तक जन्म काः वनी, अनंलिपा अरहन्त जुयाः परिनिर्वाण जुइ का। तर न्हय्‌खः हे वनेमाः धइगु मरु। व निगू जुनिं नं जुइ फु, स्वंगू जुनिं नं जुइ फु का। बुझे ला? आः थ्व भूमि व पुद्गलपिंगु बारे कनाच्वनागु का। भूमि व पुद्गलया बारे। अनंलिपा व्ययफलंनिसें कयाः अकनिष्ठ ब्रह्मलोकय् तक, सो व्ययफल, अनंलिपा अकनिष्ठ, अले नेवसंज्ञा नासंज्ञा, ला, व स्वंगू ब्रह्मलोक, रूप अरूप ब्रह्मलोकय् ला जन्म काःवंपिं अनागामीपिं, अनागामी, अनागामी, थ्व लुमंका तये बिज्याहुँ, अनागामी। न्हाचः इपिं सु? सोतापन्न सकृदागामी रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म काः वन धाःसा इपिं काम सुगति हाकनं रिटर्न वइ मखुत। ला। अनंलिपा व्ययफल अकनिष्ठ नेवसंज्ञा नासंज्ञायतने ला गुपिं अनागामीत अन जन्म काः वन धाःसा इपिं हाकनं गुगु लोकय् नं रिटर्न वइ मखुत का। अनागामीपिं व स्वंगू थासय् जन्म काः वनी, इपिं हाकनं मेगु लोकय् वने मखुत का। अन हे अरहन्त जुयाः परिनिर्वाण जुयाः बिज्याइ। अनागामी धइगु अर्थ स्यू मखु ला? छु धाःगु? आः नं वइ मखुत धाःगु का। न आगमन धाःगु का। न आगमन, आगमन धइगु छु हाकनं वयेगु धाःगु का। न आगमन धाःगु? वइ मखुत धाःगु। वइ मखुत धाःगु। अनागामी अर्थ हे हाकनं वइ मखुत धाःगु। थन हे अरहन्त जुयाः बिज्याःसा मेगु हे खँ, तर थन अरहन्त जुइ समय मन्त, अनागामी मार्गफलय् थ्यनाः वसपोल थन च्युत जुयावन धाःसा गन वनी? गन जन्म काः वनीपिं? मेथाय् जन्म काः वनी मखु, सुथाय् जक जन्म काः वनी। अनागामी जुइ धुंकूपिं गन वनाः जन्म काः वनी? मेहफल ब्रह्मलोक, अकनिट्ठ ब्रह्मलोक, नेवसंज्ञा नासंज्ञा ब्रह्मलोक, व सुथाय् जन्म काः बिज्याइ। हाकनं इपिं मेव अन रिटर्न बिज्याइ मखु, अन हे परिनिर्वाण जुयाः बिज्याइ। का, थ्व भूमि चतुष्कगु पुद्गलपिनिगु बारे। समय गुलि वन, समय दन ला? का, प्रतिसन्धि चतुष्क वने ला? म्वाल भन्ते, लिपा त। भन्ते, कन्हय् जक वने का, भन्ते। सोतापत्ति मार्गयापिं हानं मनुष्य लोकय् वइ, सोतापत्ति। वइ। मनुष्य लोकय् वइ धइगु व नं ग्यारेन्टी मरु हो, न्हाचः कना धुन नि। देवलोकय् जन्म काः बिज्याःसा जक हाकनं मनुष्य लोकय् बिज्याइ। रूपावचर लोकय् थ्यन धाःसा बिज्याइ मखुत। ब्रह्मलोकय् सा बिज्याइ मखु। रूपावचर ब्रह्मलोकय् थ्यन धाःसा वसपोलपिं हाकनं थन बिज्याइ मखु। उकिया अर्थ थुल ले? उकिया अर्थ गय् ले धकाः धाःसा झी सोतापन्न, सकृदागामी, अनागामी अरहन्तपिन्त गुलिं गुलिंसित ला व पूरा ध्यान लाभ जुइ मखु का। ध्यान लाभ मजूपिं सोतापन्न, सकृदागामीपिं नं दइ का। ला, सोतापन्न, सकृदागामी जूसां नं पूरा ध्यान लाभ मजूपिं दयेफु। वसपोलपिं दिव्य लोकय् बिज्याइ का। सोतापन्न, सकृदागामी जुइपिं। दिव्य लोकय् बिज्यानाः अन हाकनं व न्हय्गू जूनि तक वने फु धाःगु कारण व का। थुल ला, न्हय्गू जूनि तक वने फु धकाः धाःगु कारण व का। दिव्य लोकय् जन्म काः बिज्याइपिं सोतापन्न, सकृदागामीपिं हाकनं मनुष्य लोकय् जन्म काः वये फुनि का। तर रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म काः बिज्यात धाःसा हाकनं काम सुगति बिज्याइ मखु। इपिं अन अन हे वनी का। च्वय् थाहां वनी का। क्वहां वइ मखुत का इपिं। रूपावचर ब्रह्मलोक छगू छगू तह दु मखु ला? ला, न्हाचः झी व 16 वटायात व ध्यान कथं विभाजन याना नि। प्रथम ध्यानय् स्वंगू, द्वितीय ध्यानय् स्वंगू, तृतीय ध्यानय् स्वंगू, ला, चतुर्थ ध्यानय् न्हय्गू। ला, अय्‌नं अन इपिं वसपोलपिं च्वय् थाहां वनी, अन झी थ्व मनुष्य लोकय्, दिव्य लोकय् बिज्याइ मखुत का। का। आः थ्व थौं झी संख्याया हिसाबं जक ला, धर्म अथें थें जुल। आः थ्व झीत अभिधर्म नाप स्वापू याये मानि का। थ्व थें जक कनाः मज्यू नि। मला, अभिधर्म नाप झी स्वापू जुइ मानि। थ्व पुरा हे छु ले धकाः धायेबलय् आः थ्व झी चतुष्क भूमि व पुद्गलपिं 12 जवानया सम्बन्ध तयाः थ्व खँ ल्हानागु जुल। व पुद्गलपिं 12 जवानपिं निर्णय जुइगु नं छु ले धायेबलय् चित्तया आधारय् जूवनी का। होला, चित्तया आधारय् जूवनी। छपिन्सं आः थुल निसा ला, दुर्गति अहेतुक पुद्गल छु चित्तया आधारय् जुइ धइगु? उपेक्षा सहगत सन्तीर्ण अकुशल विपाक चित्तं जुइगु ति व पुद्गल। ला, सुगति अहेतुक जुइगु छु ले धायेबलय् उपेक्षा सहगत सन्तीर्ण कुशल चित्तं जुइगु, कुशल विपाकं जुइगु। ला, द्विहेतुक पुद्गल जुइगु छु ले? ज्ञान विपयुक्तं जुइगु। त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइगु छु ले? त्रिहेतुक ज्ञान सम्पयुक्त। अय्‌जा थ्व फुक्क चित्तया आधारय् जुइ। पुद्गलपिं निर्माण जुइगु नं चित्तया आधारय् जुइ। भूमि चतुष्क निर्णय याइगु नं थ्व हे चित्तया आधारय् जुइ। अय्‌जा आः थ्व अभिधर्मय् थ्व तयातःगु कारण व हे का। थ्व चित्तं हे व अन थासय् थ्यनी। थःथःगु चित्त। अय्‌जा झीगु चित्त गुयागु तरिकां थःम्हं अभ्यास याइ, व हे अनुसारं भूमि निर्णय जुइ का। ला। आः व प्रतिसन्धि चित्तय् नं थ्व ब्याखे वइ। अनं लिपा मरणासन्न चित्त वीचिलय् नं थ्व ब्याखे वइ तिनि का। ला, गु च्युति चित्तय् वइगु अन्तिम चित्त छु खः? च्युति चित्तय् वइ नि, छगू चित्त। आः थ्व फुक्क निर्णय जुइ वये का। च्युति चित्तय् ला, अहेतुक ला, अहेतुक म्वाल, व गु कि अकुशल विपाक ला। सोमनस्स सहगत, ए, सोमनस्स मखु, उपेक्षा सहगत सन्तीरण वल धकाः धाःसा गु व च्युति चित्तय् ला, व दुर्गति वं हे वनी का। अनं निर्णय जुइका फुक्कं हे। आः व झी प्रतिसन्धि चतुष्कय् झी छलफल याये का, हे? का, आः छुं न्यनेगु दु ला? मरु भन्ते। मरु भन्ते। मरु भन्ते। बांलाक क्लियर जुल ला? मरु भन्ते। परीक्षा दाइत नं क्लियर जुल कि न्ह्यः व? न्ह्यः मवः भन्ते। न्ह्यः मवः ला? क्लियर जुल। का थुयाउ झी बांलाक क्लियर याना तयेमाः ला, छगू थ्व थुयाउ थुयाउ झीत ज्ञान दत ला, थ्व झी आः फुक्कं सय्काच्वनागु छगू छु ले धायेबलय् थ्व परियत्ति ज्ञान कथं का, थ्व सुत्तमय ज्ञान का थ्व। आः थ्व परियत्ति नलेज का, परियत्ति धकाः धयागु झी परियत्ति आखः ब्वनेगु धाःगु जक मखु। परियत्ति धकाः धयागु भगवान बुद्धया धर्म ला, गुकी न्यना सय्केगु, ब्वना सय्केगु थ्व फुक्कं परियत्ति का। परियत्ति ज्ञान धयागु परियत्ति आखः ब्वनेगु जक धाःगु मखु। परियत्ति धयागु शब्द व मखु, परियत्ति धकाः धयागु छु ले धायेबलय् भगवान बुद्धं कनाबिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध फुक्कं परियत्ति का। थुल ला, सूत्र विनय अभिधर्म फुक्कं व सय्का सय्का कायेगु परियत्ति का व। व परियत्ति ज्ञान कयाः अनं लिपा छु याये माल, प्रतिपत्ति वने माल का। प्रतिपत्ति वनेगु धयागु उकियात छ्यलेगु का। ला, अले प्रतिवेध धकाः धयागु छु ले, फल कायेगु का। प्र्याक्टिस यानाः थःत पावय् जुइगु फल का। उकियात प्रतिवेध धाइ का। अय्‌जुयाः झी बुद्ध धर्मय् स्वंगू तह दु, परियत्ति, प्रतिपत्ति, प्रतिवेध। स्वंगू। न्यनेगु, सय्केगु, थुइकेगु, सय्का थुइका काः थें तुं अभ्यास यायेगु, अभ्यास यानाः फल कायेगु। प्रतिवेधया फल का। अय्‌जुयाः आः थ्व अभिधर्म झी परियत्तिया कथं जक कयाः मगाःगु पति विषय का थ्व। परियत्ति जक कयाः ब्वनेत जाँचयात जक ज्यूगु। ला, जिं न्ह्याबलें जाँचय् ला, जाँच बियाः पास यायेगु। 1ं 2, 2नं 3, 3नं 4, 4, 5 यानाः कोभिड तक पास यायेगु का। ला, व जाँचयात लागि। तर आः झी थ्व माःगु जाँचयात मखु, झीत छुकियात माःगु? प्रतिपत्तित माःगु, प्रतिपत्तित माःगु पति। प्रतिपत्तित माःगु। अय्‌जुयाः थ्व लोकया विषयलय् आः भूमि ला, भूमि झी आः गुलि, भूमि कथं गुलि दु? 31 लोक दु। भूमि ला, प्यंगू दुर्गतिनिसें कयाः नेवसंज्ञा नासंज्ञा तक वनीबलय् 31 भूमि तल दु। थ्व 31 भूमि जन्म काः वनीपिं सत्त्व प्राणीपिं गुलि दु? 12 जवान दु। 12 जवान दु। 12 जवान आः लुमं ला? लुमं भन्ते। दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल, सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त, मार्गस्थ प्यम्ह, फलस्थ प्यम्ह। आर्य पुद्गलपिं च्याम्ह धाःसा भन्ते। अष्टार्य पुद्गल, अष्टार्य पुद्गलपिं च्याम्ह जुल, इपिं प्यम्ह जुल, 12 जवान दु का। ला, दुर्गति अहेतुक सिधाया प्यंगू दुर्गति जन्म काः वनी। सुगति अहेतुक मनुष्य लोक, ला, मनुष्य लोकय् जन्म काइ, अनं लिपा गन? असंज्ञसत अनं जन्म काः वनी। असंज्ञसत ब्रह्मलोकय् जन्म काः वनी। द्विहेतुक, त्रिहेतुक, ला, द्विहेतुक, त्रिहेतुक, अष्टार्य पुद्गलपिं फुक्कं गन? मनुष्य लोकय् दइ। मनुष्य लोकय् फुक्क हे दइ। अय्‌जुयाः झीपिं भाग्यमान का। वसपोलपिं दर्शन याये दइ, वसपोलपिं संगत याये दइ, वसपोलपिं उपाखें उपदेश न्यने दइ, ज्ञान गुण काये दइ, मार्गनिर्देशन दइ। अय्‌जुयाः मनुष्य लोक धकाः धइगु भगवान बुद्धं उपमा बियातःगु छु ले, कल्पवृक्ष समान धकाः। मनुष्य लोक धकाः धइगु कल्पवृक्ष समान। धइधइ चिज पावे जुइपति। देवलोकय् च्वंगु कल्पवृक्ष लिक्क वनाः प्रार्थना याःगु मात्रं फुक्कं पावे जुइ हं। लौकिक कथं, लोकोत्तर कथं मखु, लौकिक कथं। व थें तुं हे मनुष्य लोक धकाः धइगु नं थ्व गुयागु थासय् ले धकाः धायेबलय् कल्पवृक्ष समानगु थाय्। थ्व थासय् ज्ञान बुद्धि दय्‌काः यदि झीपिं जीविका याना वने फत धाःसा थन च्वनाः झीत प्रथम ध्यानय् नं थ्यंके फु, द्वितीय ध्यानय् नं थ्यंके फु, तृतीय ध्यानय् नं थ्यंके फु, चतुर्थ ध्यानय् नं थ्यंके फु, मार्गय् नं थ्यंके फु, फलय् नं थ्यंके फु, प्रत्येक बुद्ध नं जुइ फु, सम्यक सम्बुद्ध नं जुइ फु, उयागु थाय् का थ्व। ज्या साधारण थाय् मखु, थुयागु दुर्लभगु मनुष्य जीवनयात भगवान बुद्धं झीत बरोबर कना बिज्याःगु छु ले, थुकियात व्यर्थ छ्वये मते, सितिं छ्वये मते। ला, थुयागु दुर्लभ मनुष्य जीवन पावे यानाः थुकिं छुं न छुं छगू फल काये माल। यदि झीपिं मला द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म कयाच्वंसा कम से कम आः छु याये माल? द्विहेतुक प्रतिसन्धि वनेत झीपिं अभ्यास याये माल। त्रिहेतुक प्रतिसन्धि पृथकजन जुयाच्वंसा झीपिं छु याये माल? मार्गफलय् थ्यंकेत कुतः याः वने माल। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइम्हय्‌सित मार्गफलय् थ्यंके फु। हला, इत ला अवस्था दु नि सा, थ्व मनुष्य लोकय् च्वनाः मार्गफलय् थ्यंकेत व अवस्था दु। कुतः मयात धाःसा त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काःसा नं छुं नं पावे जुइ मखु। छु? हला? अय्‌जुया उत्साह माः, त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काल धायेवं जक जुइ मखु। हला? अय्‌जूगु कारणं यानाः झी सकसिनं तसकं लय्‌ताय् बजू ला, झीत यक्व यक्व थुयागु धर्मया खँ न्यने दत, छलफल याये दत, अवस्था पावे जू धइगु मनुष्य जीवन पावे यानाः तःधंगु झीत भाग्य चूलाः वः धकाः झी न्ह्याबलें नं लुमंके बहःजू। लुमंकाः सय्‌काः सीकाः थुइकाः व धर्मयात थःगु जीवनय् नं व्यावहारिकं छ्यलाः वने फत धाःसा सुनमाथि सुगन्ध जुइ का ले। का छलपोलपिं सकसिगु जीवन नं सुनमाथि सुगन्ध जुइमा धकाः आशिका यानाः थौंया धर्मदेशना थन हे क्वचाय्।